गिवन the fact कि हर डोगरा फैमिली में एक सर्विंग आर्मी मेंबर होता है। और ये क्वेश्चन मैं जनरल जामवाल से पूछना चाहूँगा। सर, आपने तो 1947 से देखा है, आपने 1947 से देखते आ रहे हो, जितनी मूवमेंट्स हुई हैं, जितना चेंज ये देश ने एक्सपीरियंस किया है और जम्मू ने जो एक्सपीरियंस किया है। सारें कोला पैह्लें में वियोगी ट्रस्ट गी मबारकबाद देंग कि ओह् हर साल कोई ना कोई अच्छा प्रोग्राम साढ़े सामने रखदे न, असेंगी मजबूर करदे न सोचने पर कि अस जेह्ड़े इत्थै बैठे दे आं, ओह् डोगरी वास्तै, डोगरी भाशा वास्तै, डोगरी कल्चर वास्तै, हिस्ट्री वास्तै क्या करा ने आं। ओह् दिल्ली दा आनियै इस बारिश बिच, इस मौसम बिच बैठे दे न। मेहरबानी, तुस बी आए, बहुत अच्छा। इक चैलेंज ऐ साढ़े वास्तै कि अस सारियां जंगां फतह करी लेइयां। जोरावर सिंह ने लद्दाख फतह करी लेआ, तिब्बत फतह करी लेई, मानसरोवर लेक फतह करी लेई, 22 रियासतां लद्दाख दियां फतह कीतियां। कल्ला आदमी इत्थों चलेआ लद्दाख तों। में बहुत स्टडी कीती, 1961 बिच एह् पूरी स्टडी कीती। फिर 22 रियासतां गिलगित बल्तिस्तान दियां फतह कीतियां। गिलगित बल्तिस्तान, 22 स्टेट्स, हिमालय दे पार। तुसें करगिल दी लड़ाई दिक्खी होनी ऐ कुछ लोकें, कितनी मुश्किल लड़ाई थी ओह्, क्योंकि उसलै टैलीविजन आई गेदा हा। पैह्लें जोरावर ने केह् कीता, तुसें कताबा च बी निं पढ़ेआ, ते उ'नें दिनें कोई फोटोग्राफ बी नेहे होंदे। पर करगिल दी लड़ाई च ते दिक्खेआ तुसें भई इंडियन आर्मी कि'यां लड़ी ही, किन्नी मुश्किल होई, किन्नियां कैजुअल्टीज दित्तियां असें। में गेआ हा करगिल, दिक्खेआ हा। हिंदुस्तान दी 527 डेथ्स होइयां हां उस लड़ाई च। ओह्दे च साढ़ी J&K state दियां 75 हियां। उस दिन आबादी इंडिया दी 100 करोड़ ही और जम्मू कश्मीर दी आबादी 1 करोड़, लद्दाख शामल। तो 14 5 70, 14 गुना ज्यादा डोगरास